ಕುಮಾರ ಹೊರಬರುತ್ತೇರಾಯಿ ಹೋಗುತ್ತಾರ विजय तो त्यावेळेला हा पहिला नाही तिथे समोर मात्र अपेक्षा करे निश्चय उद्दिष्ट भाग असतो भाई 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 पीछे भाभी भाई भाई देखो भाई मारियानी से गुंडा दिखो हाँ भाई चुप कर शैतान भाई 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 ମୁଁ ହେଉଛି ଗୋଟିଏ ତୋର କାଳ ଶତ୍ରୁ ମୂର୍ଖ ना भाई देखो किसी समय मात्र एठारे रही हम राज्य को जीवा भाई अल्प समय मध्य डरी हेले पितृ कार्य सब विफल हो ପିତୃ ଶ୍ରାଦ୍ଧ ମୂର୍ଖ ନା ନା ଏହା ଅସମ୍ଭବ ଭାବୁଛୁ ନା ମୁଁ ବଡ଼ ପୁତ୍ର ବିଜୟ ଖାଉ ଥାଉ